कइसे नहीं आय मोर भैया? सबके भैया मन आगे, सबके पापा मन आगे लेगे बर, सब चल दिस तीजा। मोर घर तो कोनो जाबेच नहीं करत हे। मोर भैया एक झने कम से कम आतिस तो लेगे बर। देखत देखत अतका दिन तीर म आगे तीजा पोरा, 2 दिन बाचे हेवय, तभो नहीं आत हेवय। चल फोन लगा लेथंव एक बार। हेलो। हाँ नोनी। पाँव परत हँव भैया। खुश रहो, खुश रहो। कइसे, सब बढ़िया? हाँ, बने बने, सब बने बने। अउ भाभी का करत हे? अरे, ओला जानथस ना। अउ कब आबे त मोला लेहे बर? ए दे, मैं आजेच गोठियावत रहेंव, जाहूँ इसे। सब घर के मन हा चल दिस, अपन अपन बहिनी लेगे, अउ तैं ह नहीं आस मोला। अउ 2 दिन बाचे तीजा पोरा हा। अब मोरो जानथस तो नोनी, काम हे बहुत सारा, सब ला निपटा उपटा के आहूँ भैया दे। त कब आबे त? मैं अभी नहीं आ सकूँ, थोड़ा टाइम लगही। टाइम लगही त कब आबे भैया? ए दे तीर म आगे, 2-3 दिन बचे हेवय। एक काम करथन नोनी, ओ कालिया ल भेज देथंव। का? नहीं, ओला मत भेज। मोला तो ओकर शकल देखना भी पसंद नहीं हे। इतना बन के ओकर से बहुत ज्यादा नफरत करथंव भैया मैं हा। मोला मत भेजबे, मैं नहीं जाऊँ ओकर संग में, बता दे हाँ। अउ आही भी ना, तब मैं हा ओला पानी घलक नहीं दंव, देख लेबे। ओकर से अच्छा पैसा भेज दे, मैं खुद आ जाहाँ अपन। अरे, मैं काम में फंसे हँव नोनी। तेकर सेती कहत हँव मैं हा। ले चल, ठीक हे भैया, त नहीं आत त मत आ, लेकिन कालिया ल मत भेजबे, मैं खुद आ जाहाँ, ठीक हे? अउ मोर बर ना साड़ी वाड़ी लेके रखबे। हाँ नोनी, ठीक हे ना, मैं फोन पे में पैसा डाल देथंव। बड़ा कालिया ल भेजत हँव, आदमी ओकर कन जाना घलक पसंद नहीं करँव, ओकर चेहरा वो देखना पसंद नहीं करँव। अब जाथंव जल्दी कन जोरहूँ जाहाँ सामान ला। काकर में फोन पे करत हस ते, हाँ? मैं पैसा मांगथंव देथस? घर में ए चीज नहीं हे, वो चीज नहीं हे, बोलथंव लाथस, हैं? देखा, काकर में फोन पे करत हस, हाँ? मैं पैसा मांगथंव देथस? अरे बहिनी त आय, बहिनी तो, ते कहूँ भाई अउ बहिनी के प्रेम ला नहीं जानस। बहिनी हे, त दे दे ना सब ला तोर बहिनी ला। अरे साल में एक बार आथे त्योहार हा। हाँ, त दे दे सब ला, जा, ना ले तोर बहिनी ला, सब ला दे दे, सोफा मन ला भी दे दे, फ्रिज ला भी दे दे, लेगहूँ कहत हे, आही तीजा परब त फ्रिज ला लेगहूँ, मशीन ला लेगहूँ, सब ले लेगहूँ कहत हे, अउ दे दे जा सब ला। भारी गल्लारा बाई हस भाई। कइसे नहीं बोलहूँ? साले जिंदगी हे ना, बर बिहाव करके नरक बरोबर होगे साले। कहाँ कहाँ बर बिहाव कर रहे हैं? हाँ, त काबर करे हस त? महूँ लायक शौक नहीं रिहिस तोर करा। मिलत नहीं रिहिस कोनो। हाँ, तभे तो लाए हवस, नहीं लाते। आधार कार्ड ला चेंज करे तब तो शादी होइस, नहीं शादी भी नहीं होतिस। अरे का बात करत हस? आधार कार्ड ला कुछ भी कर दूँ ना, अभी खड़े खड़े चार झन टुरी आ जाही। जा ला, देखत हँव कोन आथे तेन ला। हाँ। हाँ, हाँ, जानत हँव। महूँ ना राशन कार्ड से ना तोर नाम ला कटवा दूँ। जा कटवा दे। हाँ, तहन खाबे, काला खाबे? हम तो भंडारा में खाबो। हाँ, जा, जा, भंडारा खाबे। तोर बहिनी आथे तेन हा, अउ ते हा, दोनों झन भंडारा में खाहू, घर में रहिहू मत, चल जा। कइसे नहीं आए हे अभी तक ले? रा भाई के फोन लगा लेथंव, लेगे बर भी नहीं आइस अभी तक से। अब फोनो नहीं उठात ले, अब आ गयो त कम से कम लेगे बर तो आतिस, तहू नहीं आत भाई के, मही जाहाँ रेंगत। जाथंव देखत देखत जाहूँ। पूरा धुर्रा मुर्रा मोर पूरा मेकअप डाउन हो गे हमन के मार। भैया। अरे दीदी, दीदी, पापा। हट! छू मत मोर, समझ गेस ना। बड़ दीदी के कहिया हे आज। मोर भैया कहाँ हे? घर में हे दीदी। घर में हे, हट। चल दीदी, आज आगे गाँव ले। तिहार हे ना तीजा परब के। भले मोर दीदी अपन भाई नहीं मानत, का होगे, मैं तो मानथंव ना। मोला तो बहुत खुशी होइस हे, मोर बहिनी मोर गाँव ला आगे कहिके। बढ़िया हे, तिहार बर ना यहीं रही, अउ दीदी बर ना एक ठो साड़ी लेके दूँ, खुश हो जाही। भले नहीं मानत, नहीं माने मोला, मैं तो मानथंव ना मोर दीदी कहिके। भले दीदी मोला गारी देथे, लेकिन मया तो कोनो न कोनो दिन ना जरूर मोर जैसे गरीब ला करही। अपन भाई तो बोल के रही। संसार म भाई बहिनी के रिश्ता बहुत पवित्र रहिथे। एक न एक दिन ना मोर दीदी जरूर मानही, मोला पूर्ण विश्वास हे। तो तोर भाई हे ना, तीजा पोरा म तोर बर लिही, मैं अपन बहिनी बर लूहूँ। तीजा पोरा म ना तो ते ले लेबे त का हो जाही? अरे भाई मन नहीं ले। नहीं, तो तोर बहिनी बर ले सकत हस, तो मोर बर नहीं ले सकत हस? महूँ तो दिन भर काम करत रहिथंव तोर घर के। हाँ, आगे। पापा तो भैया। आगेस दीदी। हाँ। हाँ, हमन ना अभीचे तोला ना लाए बर जाबो कहत। ए, मैं हा देखत रहूँ मेरन, बस स्टेशन में आही भैया, तो का होइस ना, जाबो कहत रहे, welcome के बोलत रहे, जाबो कि हमन तैयार भी हो गए रहे, लेकिन ये दे, यही है टाइम कर दिस त नहीं गए हन। अब का करबे, जानथस तो। हाँ, ले बैठ, हाँ। हाँ। कालिया। हाँ भाभी। पानी ला बोलत हंव तो, मेहमान आए, जल्दी ला। दीदी पानी। का पानी लाए हस तैं? मैं जहर पीना पसंद करूँ, लेकिन तोर हाथ के पानी पीना पसंद करूँ, समझे ना? दोगहा नहीं तो, आगे सकल उठा के पानी दे बर। का होगे नोनी, पी ले ना, का होही? मैं नहीं पियंव भाभी, एकर चेहरा तो देख कैसे हे तेला, बड़ पानी दे बर आहे भाई। एक नंबर के दोगहा हे, घर में छूत हमा जी छूत। एला काबर रखे तुमन, खेद दा एला। कुछ काम के नोहय, तुंहर घर में ना जब से आए हों ना तब से छूत हमाए हो तुमन, रात अउ दिन झगड़ा होवत। अउ का खड़े देखत हस, जा ना रेंगे जग ले। आगे सकल उठा पानी दे बर तेहा, अउ सुनात नहीं का तोला? तुरंत निकल ले जग, समझ गेस ना? पी ले ना दीदी, का होही, पी ले ना। मैं नहीं पियंव। अउ का देखत, चल निकल, तुरंत निकल। बड़ आगे हे पानी दे बर। एक नंबर के दोगहा हे, कहाँ काल हमर बाप हे ला ना, लवारिस ला उठा के लाए, जब से लाए तब से हमर घर में अतका बन के पूरा गरीबी हालत आगे ना, त हमन आज ई दिन ला देख। अच्छा हे भगवान के शुक्र हे, जेन हमर बाप हमन बर अतना सारा जमीन जायदाद बना के गे, चीज ला बना के गे। एकर आए ले दोगहा के, हमर बाप ह मर गे, हमर अम्मा ह मर गे बा। पूरा एक नंबर के दोगहा हे बा। हरामजादा कमीना हा। एला मत रखा दोबारा घर में। है ना भैया? ओ काबर रखे नोनी बताओ, हमर का कुकुर नहीं हे ना? हाँ। तो रखे हंव, बचथे भात उत थोकन तेला दे देथंव, अउ ना घर के काम मामला ओकरे करा पूरा करवाथंव मैं हा। तेकर से अब रखे तो रखे, दोबारा मत रखू, काबर कि जानत हस ना, अभी एकर पूरा हिस्ट्री तोला बताए हंव, कैसे का हे। अभी, लेकिन ये दे, ये हा। वाह। तैं तो जानतेच हस भैया, हमर घर में का होय, पहिली गुजरे का चीज हे भाई, हमर माँ बाप खतम हो गे, ओकर आए के बाद तेला, त का मतलब भाई तोला रखे से? मोला तो लगथे अरे, का सुनोनी, घर में भी ये कर नहीं सके काम ला, अल्लाह दिन कतर हे, तो घर के काम ला करही कम से कम, ये बताए बेचारा कोंटा म पड़े रही। कोंटा म पड़ी त कोनो दूसरा ला ना लेतेच, वो दू कौरा खातिस, काम ला करतिस कम से कम, तो वो दोगहा कमीना ल का रखेस तैं हा? दूसरा ला लाहूं पैसा दे पड़ी। अरे, खाते छोड़ा छाड़ा दे देथे। कुकुर नहीं पाल के, एक ठे ला पाल ले हन। अउ का हे? भगवान। ले, ले दीदी, छोड़ भई गे ये बात ला। जा हाथ पैर धो, मैं है ना खाना वाना लगात हूँ, ठीक है? हाँ, ले, ठीक। ले जा। जा, जा। जा तो जल्दी से। मैं खाना लगात हूँ। अउ ते है ना, मैं जैसी बोलत हूँ, वैसी हाँ, हाँ बोले कर। हाँ, हाँ। ए दे दीदी, खाना खा ले। हाँ। ठीक। अउ सब बढ़िया तो दीदी? सब बढ़िया। बइठ ना त, बइठ ना भाभी। हाँ। अउ तोर सास ससुर मन सब बढ़िया? सब बढ़िया। तुमन बढ़िया हो? हाँ, अउ तोर घर वाला? वो बढ़िया हे, लेकिन का करबे, चार घनी मारही ना त भात नहीं खवाय, ओकर टोटा म नहीं मिलावे। मैं तो का बताओं, रोज रोज के मरे म हलाकान हे। तो देखा ना, तो कैसे रहे हंव पहले, वो अभी कैसे दिखत हंव मैं हा? बने दिखत हस, अउ कैसे दिखबे? उतना सुंदर दिखत हे, मैं कैसे दिखत हंव करत। बने दिखत कि भाभी देख ना, ये दे हाथ गोड़ कतका करिया पर गे, ढंग से एकदम ना, रोज रोज के मरे में इतना सिहार जात हंव, घरो के बुता ल नहीं कर सकंव। हाँ, यहाँ रह के देखबे ना। त यहाँ तो बनेच हे भैया, कतना सुघर रखे तोला, तभे त माँ चुक चुक ले दिखथस। हाँ, ते बने दिखत हस, मैं बने दिखत हूँ। तैं हा दिखथस ओ बने। हाँ, हाँ। त हमर भाई बने नहीं रखे का तोला? वाह, तोर भाई करतूत ले नहीं जानस का, हैं? कतना छछालू मारत हे, एती घूमत हे, ओती घूमत हे, रात दिन एती जात, ओती जात हे, रात कन 12 बजे घर में आथे। ए, पहिली ओइसने नहीं रहिस भाभी, लेकिन अभी अभी ना हो गिस होही तोर आए ले। ओ, का पता मोरे आए ले हो गे सब। ले दीदी, ते खाना खा। हाँ। ठीक है। हाँ। या, जया। दीदी। ते कतना मैं बहन बताए ही नहीं, जैसे आए। फेर आगे रे, कहाँ कहाँ ले टूरी हे। सब बढ़िया? हाँ। दीदी कब क्या है? दीदी है, ये तो अभी ऐसे खाना खाता ना, नहीं खाए के पानी पर है ना। ओ, छोटे है ना, नहीं जा रहे हैं। हाँ, ले, ठीक है, वो मेरे बार भाभी। हाँ, ले, बैठ। आ है। जीजा मन का करे दीदी? गे होही तोर जीजा ह ओती बर लाइन मारे बर, दिन भर ताय ओती स्कूल कोती जा घूमत होही, आही रात कन। अतेक सुघर तो हवय, हाँ, तभो तभे बुराई तो करत रहिथे। सुघर हंव कि जाथे ओती बर लाइन मारे बर। कुछ भी बोल देथच। त नहीं बोलहूँ त। अब कालिया कहाँ हे त? अरे फेर ओ मनहूस के नाम, नहीं खांव रे अब भात ला, मोर दिमाग खराब हो गे, मोर ना खून ह उठ गे एखर मारे, ओखर नाम लेथे ना त मोर खवासी नियन प्यासी नियन। टूरी तहूँ हा काकर काकर नाम ला ले दे। ले ओ दाई, तोर बर ना मैं ना आने वाला बनात हंव, ठीक हे? नहीं भाभी, अब मत बनाबे, अब मोर मुंह नहीं भासय। मुंह नहीं भासय। साबुन बर्तन धोए के साबुन ला कति कर दिस? कति कति रख देथे साबुन मन ला, मोर दिमाग खराब कर देथे। पूरा बर्तन मन अइसने परे। भाभी। हाँ? भाभी, भाभी। हाँ। भाभी, वो बर्तन मांजे के साबुन ला दे दे तो, बर्तन मन ला धोना हे। ले साबुन, सब बर्तन ठीक से साफ करबे, हाँ, ठीक हे? हाँ, हाँ। एक भी जूठा नहीं रहना चाहिए। हाँ। ठीक हे। कोन? कोन? अरे छोड़ ना, छोड़ ना, कोन हे? मैं हूँ। अरे जया, ते कब आयस? ए त अभी, अभी। अउ घर में सब बढ़िया? सब बढ़िया। त पढ़ाई लिखाई छोड़ के ते कहाँ यहाँ आयस? नहीं, पढ़ाई चलत। चलत हे? हाँ, तोसे मिले बर आए, खुश नहीं हे? अरे, ऐसा मत कर, अगर तोर दीदी देखही त का सोचही? नहीं, कहीं सोचे ना। अरे यार, उन बहुत गलत समझही, मोला मारही। तोला पता हे ना कि मैं तोसे मिले बर आए हूँ। हाँ, ठीक हे, मोला पता हे जया, पर कहूँ गलती से ना तोर दीदी ल मालूम हो जही ना, त बवाल मचा दिही। मोला पता हे ना मोर दीदी जीजा के बारे में। अरे यार, ते मोर बात ला समझे कर। ते जो सोचत हस ना जया, वो नहीं हो सके जया। देख जया, मैं हूँ भी तोला चाहत हूँ, ते भी मोला चाहत हस, मैं मानत हूँ, लेकिन हमर प्यार ला ना हमर घर वाला मन कभी कबूल नहीं करे। सब करही ना, ते तो बाहर भी जा सकथस कमाए बर। अरे मैं अपन भैया भाभी छोड़ के नहीं जा सकूँ, ना मैं अपन बहन ला छोड़ के कहीं जा सकूँ। मैं बहुत मजबूर हूँ मैं यहाँ। तो मोर से शादी कर ले ना तो। अरे तोर से शादी कर लहां, लेकिन मैं मजबूर हूँ कि तोर से शादी नहीं कर सकूँ। दिल कहिथे शादी कर, दिमाग कहिथे मत कर कहिथे, तो मैं काकर बात ला मानव? कुछ समझ में नहीं आते, मैं का करव? पूरा खेल बन के रह गे हंव। एक पिता के वचन के कारण ना मैं कभी कुछ नहीं कर सकत हूँ। लेकिन अरे, अतना जब ना इमन पसंद नहीं करत तोला, तो बाहर तो जा सकथस ना, काम कर सकथस। कर सकत हूँ जया, लेकिन मैं अपन मोर पिताजी ल मरते मरते वादा करे हूँ। जब इमन नहीं समझत हे, तो काहे करत हे? जया, ते मोर बात तय नहीं समझत हस। मैं कोन हूँ जानत हस? मैं घर के सदस्य नो हूँ, मैं एक अनाथ हरव, एक अनाथ, जेन ह ना गली खोचा म ना भीखा जुठारा मन लग चाट चाट के जियत रहे हूँ। जब बाबूजी मन होटल म रहिस ना जी, नाश्ता करत रहिस हे, तो वहीं जूठा गिरे रहिस ओखर। बहुत भूख लगत रहिस हे मोला, बहुत भूख लगत रहिस जी। तो मैं ना वो टुकड़ा ला लेके खात रहे, तो बाबूजी मोर हाथ पकड़ लिस, बोलथे, "बेटा, तोर पापा माँ मन कहाँ हे? ते जूठा काबर खाथस? ते नाश्ता कर ले, हमन खवाथन," किहिस। लेकिन मैं ना का बोलते वो जगह में, मैं तो बोल भी नहीं पात रहे हूँ। बाबूजी फिर अपन गोद में लिस और बाबूजी ना वो सीने से लगा के मोला ले आइस। बोलिस, "बेटा, आज से वो तोर घर हे, जैसे राम प्यारी हे ना, चुम्मन हे, ये तोर दोनों भाई हे, अब तैं यहीं रहिबे।" मोर जैसे अनाथ ला बाबूजी मोला बस सीने से लगा के रखिस हे। चुप ना यार। लेकिन पिताजी मोला छोड़ के चल दिया। आज फिर मैं अनाथ हो गया। काबर रोथस? लेकिन मैं अपन बाबूजी ला वचन दे हूँ जया, मोर से वचन ले कि राम प्यारी अउ चुम्मन ला कभी मत छोड़बे। वही वचन के कारण ना मैं घर में आवा, अउ ओमन ला मैं कभी छोड़ के नहीं जा सकूं। ते जा जया। मैं नहीं जांव बोलत हूँ ना, मैं तोसे प्यार करत हूँ ना। ते जा कहिके दे भाई, अगर भाभी देखही ते का सोचही, वो ते नहीं समझत। सोचन दे ना भाई, सोचन दे कि मैं तो प्यार करत हूँ ना तोर से। अरे महूँ करथंव ददा, ले ठीक हे जा, अब मैं तोर से बाद में मिलहूँ। त फिर आजा अभी भाभी आ जही, माँ कसम जा, जल्दी जा, जा। ते जहाँ ददा देख डरही, माँ कसम। अरे भाई, मैं जात हंव ना। हाँ। हाँ। ये का हे? पैसा। मोला पैसा काबर देवत हस ते फिर? त भाई, मोला पता हे ना, मैं कपड़ा लाहूँ, ओला नहीं पकड़स, जेकर नाम से मैं पैसा लेथंव, कुछ खरीद ले। अरे, तो मोर मेर कपड़ा हवय। त हमेशा तो यही तो पहनथस, अउ दूसरा पहिन लेबे। ए यार, ये का करंव, अगर भाभी आ जही तो माँ कसम, फेर मोला गारी दिही। चल ठीक हे, मैं रखत हंव, ते जा। जा ना दाई, जा ना, मैं तोर से बाद में मिलहूँ, छत में मिलहूँ, आज रात के मिलहूँ, कसम से बोलत हंव। जा, ते जा, जा। ए यार, ये साले प्यार मोहब्बत भी एकदम बड़ा दिक्कत हे। लेकिन पगली बहुत प्यार करथे मोला। पैसा के ना महीना, मोर बर कपड़ा नहीं, मैं दीदी बर साड़ी ले दहा, तो खुश हो जाही दीदी ह। अब प्यारी दीदी बर साड़ी ले दहा ना, मोर भाई लाइस कहिके खुश हो जाही। अभी जात हंव, लेके आ जात हंव। टाइम तो, बर्तन तो धोआ गे हे। कपड़ा का हे? जात। राम प्यारी बहिनी के पर्स एमेर हवे। देख लेथंव, पैसा वैसा धरे रहिथे। का हे ना, वो जब भी आथे, वो आथे ना। अरे बाप रे, जिंदगी में नहीं देखेंव साले अतना कन पैसा तो मैं। चोरा लेथंव मैं, पता नहीं चलही ओला। कैसे करंव? एक काम करथंव, आधा रख देथंव अउ आधा निकाल लेथंव। शाबाश। हाँ, हाँ, हाँ। आधा नहीं चुरावंव। अगर 100 चुराहूँ तभो चोरी कहाही, 500 चुराहूँ तभो चोरी कहाही, तेकर ले पूरा चुरा लेथंव। अउ साले कोनो देखत थोरे? हाँ, नहीं देखत हे, चुरा लेथंव। साले कालिया के नाम ले दूहूँ, कालिया फंस जाही। ऐसे भी ओकर से नफरत करथे, ओकरे नाम लेहूँ। अरे मोर पर्स ल ए मेर कोन निकालिस हे? मोर पैसा, हे भगवान, मोर पैसा ल कोन हे लिस? इतना सारा पैसा रखे रहेंव एमा। भाभी, भैया, भाभी, देख ना भैया, मोर पैसा ल कोन निकालिस? अतना सारा पैसा रखे रहेंव ए मेर। पैसा ला? ता? कोन चुराय? का होगे? का होगे? पैसा निकालिस कोन हे मोला? पक्का मोला ना कालिया के ऊपर डाउट जात हे। पैसा का पता? का पता? देख, मैं 1 रुपया पैसा नहीं हे, पूरा बैग ए मेर पड़े रहिस। मैं घर में भुला गे होबे ता? नहीं भुला भाभी, कैसे भुला जहूँ मैं? पर्स में रखे रहेंव मैं पैसा ला। त कोन चोरा सकथे? हमर घर तो कोई अत्ता दिन होगे चोरी नहीं होय हे। त बार बार बोले हंव कि ओला मत रखव, मत रखव घर में करके, मोला तो ओकरे ऊपर डाउट होत हे, भुलाय हे मेर ना पीछे। चोराय होही, चोरहा बरोबर लगथे मोला तो। त अउ कोन चोराही भाई, भुलाय नहीं मेर। ए कालिया! पुलिस ला फोन लगाओ ते कर लेती। हाँ लगा भाभी, अभी तुरंत लगा। हमर घर में ना आज तक पुलिस नहीं आय हे। अइसने पुलिस उलिस केस नहीं करना हे। हमर कतना नाम हे, इज्जत हे, सब मिट्टी में मटियामेट हो जाही। बहिनी नहीं तो। त ओकर पैसा चोरी होगे त कैसे? इज्जत के सूझे भैया तोला, ये मोर अतना सारा पैसा चोरी होगे हे। अरे तो मैं कहत हंव ना, कालिया साले चोराय होही। मैं कुछ नहीं जानंव, पुलिस ला अभी फोन कर, कर भाभी अभी फोन। हाँ लगा, मैं मोबाइल ओती हे। पुलिस उलिस ला मत बुला, कोनो भी चोराय होही ना। एक बार ना मैं कालिया बुला के पूछ लेती हूँ। अरे मोर बात ला भी सुन, कोनो भी चोराय भी होही ना, वो सब दूध के दूध पानी के पानी हो जाही, टेंशन मत ले। कोनो भी चोर ना महतारी के पेट ले पैदा नहीं होय। ये हालात अउ मजबूरी हे ना, चोरहा बना देथे। समझे करा, पुलिस उलिस नहीं बुलाना हे। कालिया ल बुला, अभी दूध के दूध पानी के पानी हो जाही। मैं तो पहली से बोलत रहेंव भैया कि ओला मत बुला रखव घर में करके। देखोगे ना आज कांटा, चोरी ला वही चक्कर हे, ओकर चोरी ना कोई नहीं कर सके। बुला ही मैं कालिया ला। मैं एक बार पूछ लेथंव ओला लाके, ओकर बाद तुरंत पुलिस ला फोन करबो, ठीक हे? पूछे वाला कोई जरूरत नहीं भाभी, तुरंत फोन लगा। नहीं, मैं पूछ लेथंव। कालिया। ए कालिया। हाँ भाभी। इधर आ, जल्दी आ। हाँ भाभी। ए, देखत हस? इही चोराय हे। लुगरा घर के नहीं, नहीं, नहीं भैया, ये दीदी बर लाय मैं, तीजा बर ले, कहाँ दीदी बर? कोन दीदी बर लाय हस? तोर बर लाय रहेंव। पैसा कोन धरे? तैं धरे, समझ गेस ना? बोल, धरेस कि नहीं धरेस करके पैसा ला? दीदी, मैं पैसा से नहीं झूठ मत बोल। कसम खात हंव दीदी, मैं तोर बर नहीं लेके आय हंव दीदी, तोर तीजा बर मेहनत। तो पैसा कहाँ से पाएस? पैसा मोला हस? चोरी कोई पैसा वैसा तोला नहीं मिलने वाला, समझ गेस नहीं? ना, ना, ऐसे वैसे बताने वाला ना, समझ गेस ना? बार बार बोलता हूँ, समझ नहीं, घर से निकल जा कहिके, तोला एक बार में समझ नहीं है ना। चल, तोला बतात हँव मैं, चल दीदी, मैं निकल। चोरी नहीं करे दीदी। बता, बोल अब, कौन निकालिस पैसा ला ओमा के? कसम से दीदी, मैं चोरी नहीं करे दीदी। झूठ मत बोल, समझ गेस ना? समझ गेस तोला? कसम से। जितना बोल, उतना बोल, समझ गेस ना? चोराय हस कि नहीं पैसा, उतना बता। दीदी, मैं कसम खाता हूँ, मैं बाबू। सुन ना, ए ड्रामेबाज, रो के ना, मोर कन एक्टिंग मत कर, समझ गेस? दीदी, मैं चोर नहीं हूँ दीदी, मैं आज चोर नहीं हो, चोर नहीं हो कहत हस। रोज डरवाथस का हमला तैं, हैं? नहीं दीदी, मैं चोरी नहीं करे दीदी, मैं तैं बतात हस कि नहीं बतात हस, अतना बता, समझ गेस ना? नहीं दीदी, मैं चोरी नहीं करे दीदी, कसम खा के बोलत हँव, मैं बाबूजी के कसम खात हँव दीदी, वो साड़ी में से तोर कारण तो खुद मोर बाबूजी, मोर माँ ह मरिस हे, तैं का अपन बाबूजी के कसम खात हस? कहाँ का हस? मैं सिर्फ तोर लिए वो साड़ी लेके आय दीदी, ताकि मोर बहिनी मोर खुश हो, मोर भैया की। तोरे का साड़ी पहिनहूँ मैं, धर। दू कौड़ी के साड़ी ना ले, चाहे होशियारी मारत हस तेन हा। वो चोराय में कोई चोराय पैसा, समझ गेस? चल निकल, तुरंत निकल। नहीं दीदी, मैं चोरी नहीं करे। चल बोल देंव ना, समझ नहीं आत तोला। अब तो नहीं बता सकत ना, चल अब बताबे थाना में जा सीधा। नहीं दीदी। समझ नहीं आ, समझ गेस ना? दीदी। ये तो ठीक ठाक है इसका बीपी। ये इसके घर वाले लोग कहाँ हैं? जी मैडम। ये कहाँ पे एक्सीडेंट हुआ है भैया? वहाँ पे रोड में हुआ था। अच्छा, हाँ। ठीक ठाक है, ठीक हो जाएगा। कोनो घबराए के बात तो नहीं है डॉक्टर? नहीं है। वहाँ पे डेड बॉडी पड़ा है, वो किसका है? जी मैडम। डेड बॉडी पड़ा है, वो किसका है? Dead body? Yes. यहाँ चोरी का रिपोर्ट लिखाया था ना, यहाँ राम प्यारी किसका नाम है? ये है। मेरा नाम है। अच्छा, आपका नाम है। आपका एक्सीडेंट कैसे हुआ और कहाँ पास हुआ? रोड के पास। आराम से बताना, किसी का साजिश है क्या इसको? नहीं, किसी का साजिश नहीं है। रिपोर्ट कौन दर्ज कराया था? चोरी किसने की, पता है आपको? किसी पे शक है? हाँ, कालिया। ये कालिया कौन है? एक मिनट मैडम। कौन हो आप? आइए सामने। हाँ। ये ना, चोरी ना कालिया नहीं किया है, चोरी ना जीजा किया है। ये? हाँ, ये किया है। दबोच लूँ क्या मैडम मैं? हाँ, इसे तो पकड़े रहो, लेकिन वो डेड बॉडी किसकी है ना, चलो आइए दिखाती हूँ। जय, मोबाइल में। अपन जीजा काबर इसी फंसात हस? मोबाइल में है दीदी रिकॉर्डिंग, मैं अपन आँख से ही देखे हूँ। अच्छा दिखाइए, मेरे को दिखाइए क्या है। अच्छा, आप देखिए, ये कालिया तो नहीं है ना? ठीक है, दिख रहा है अच्छे से ना? एक सेकंड, तोला पता है दीदी, तोर लिए जो साड़ी लीस ना, वो मोर पैसा के। तोला मैं दे रहे हूँ कि अपन लिए कुछ ले लेबे बोल के, कि नहीं कि ना, वो तोर लिए कपड़ा लीस हवय। हाँ। अब आइए। ये कौन है? आइए ना। भैया, उठ ना भैया, भैया उठ ना भैया, मैं तो का समझेंव भैया, का कर डरे तैं, उठ ना, उठ ना भैया, उठ ना। रो मत, चुप। अरे तो एकदम बेचारा कितना मारे हस, कितना चिल्लाए हस, हैं? काबर बोले हस, हैं, वैसे? उठ ना भैया, उठ ना भैया, मैं तो का समझेंव भैया, इतना बुरा समझे रहेंव भैया, उठ ना भैया, उठ ना भैया, दई मोर भैया, उठ ना भैया। बेचारा ल कतना में हंस तकलीफ दे हंव, अतना नौकर जैसे काम करात रहे हंव। उठ ना भैया। मैं कहूँ जा। रोए से वापस नहीं आ जाए। नहीं करते भाई मुझे। ओ ना भैया, ओ ना। मोला माफ कर दे भैया, मैं तो अतना गलत करे भैया। ओ ना भाई। हमन तोला नौकर बराबर रखे, हमरे बारे में सोचे। उठ ना भैया, उठ ना। मोर जान ला बचा के अपन जान ला दे दे भैया, उठ ना।